बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद करता हूँ आप सब खैरियत से होंगे। मैं आपका दोस्त अब्दुल बासित और आप मेरा यूट्यूब चैनल काशिफ सुजुकी सेंटर देख रहे हैं। तो जी, नए आने वाले दोस्त सबसे पहले मेरे चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो को लाइक करें ताकि मेरी मजीद आने वाली वीडियो अब तक पहुँच सके। शुक्रिया। तो जी दोस्तों, आज का जो हमारा टॉपिक है सुजुकी GS 150 बाइक है। तो इस बाइक का जो है जी, मैंने इंजन का काम किया हुआ है, इसके इंजन का कुछ सामान डाला हुआ है। तो आज मैं आपको बताऊंगा कि इसके इंजन के ऊपर कितने पैसे लग जाते हैं। तो कुछ मेरे दोस्त जो है वो कहते हैं जी कि इसके इंजन के ऊपर भी वीडियो बना के दिखाएं। इंजन के ऊपर वीडियो बनाने पे टाइम बहुत ज़्यादा लग जाता है, तो इसलिए छोटे छोटे क्लिप्स में ही मैं आपको वीडियो दिखाता हूँ। इस बाइक में प्रॉब्लम ये है थी कि इसका जो है क्लच बक्से वाली साइड का जो ये बैरिंग है, ये आवाज़ करता था। ये इसका बैरिंग इस तरह का जी ये बैरिंग होता है। तो ये बैरिंग जो है आवाज़ कर रहा था, तो ये बैरिंग जो है इस बाइक का टूट रहा था। इसका क्लच पकड़ते हुए काफ़ी ज़्यादा आवाज़ आती थी। तो हमने कस्टमर को बताया भी था कि यार इसके बक्से की आवाज़ आ रही है, इसको खोल के चेक करना पड़ेगा क्या मसला होगा। तो इसका एक टाइम पर आकर जो है ये बैरिंग टूट गया हुआ था और बैरिंग ने जो है फिर अंदर से भी इसकी काफ़ी चीज़ों को डैमेज किया है। बाइक जो है बिल्कुल भी नहीं चल रही थी। रिक्शे पर ये लोड करके ये बाइक लेके आया हुआ है। तो इस बाइक का जो सामान डर है वो मैं अपने दोस्तों के साथ शेयर करूंगा कि इस बाइक के ऊपर जो टोटल बिल है इसका 38,000 रुपये का बिल है। सुजुकी GS 150 के लोग कुछ मुझे बाद में कमेंट्स में कहते हैं जी सामान इस बाइक का बहुत ज़्यादा महंगा है। इस बाइक का जेन्युइन सामान आप किसी भी बाइक का ले लें वो महंगा ही होगा। अब ये बाइक अगर इन्होंने 4 लाख रुपए की कर दी है तो इसका सामान भी जो है फिर उस हिसाब से महंगा ही है। तो अगर आप सुजुकी GS 150 बाइक चला रहे हैं तो आप अपने माइंड में ये रखिए कि अगर आपने अपनी बाइक का कोई भी काम करवाना है, जेन्युइन सामान आपने डलवाना है, वो आपको महंगा ही मिलेगा। तो इसके सबसे पहले जो है जी हमने ये 2 वेट के बैरिंग डालने में, ये बड़े वाले इसके बैरिंग डालने में, ये बड़े वाले इसके बैरिंग हैं जी, जेन्युइन बैरिंग हैं जी। इसके 1900 रुपये में ये 2 बैरिंग हैं और ये वाले इसके हमने बैरिंग चेंज किए हुए हैं। ये 3 बैरिंग हमने इसके चेंज किए हुए हैं। ये भी इसके इंजन के बैरिंग ही हैं। 1650 रुपये के ये इसके इंजन के बैरिंग हैं। और इसका हमने ये पिस्टन चेंज किया हुआ है। जेन्युइन पिस्टन हमने इस बाइक में डाला हुआ है जो कि है 5850 रुपये का इसका जेन्युइन पिस्टन बमा रिंग है। आजकल इस बाइक का पिस्टन बहुत ज़्यादा शॉर्ट है सुजुकी GS 150 का। तो आप अपनी बाइक को यहाँ तो खुलवाएं ही तब जब आपको ये पिस्टन अवेलेबल हो। अगर आपको पिस्टन अवेलेबल नहीं है तो मैं आपको मशवरा दूंगा कि आपने अपनी बाइक का काम बिल्कुल भी नहीं करवाना, क्योंकि ये पिस्टन पूरे लाहौर में कहीं से भी नहीं मिल रहा। तो ये इसका पिस्टन हमने डाला हुआ है जी, ये है जी 5850 रुपये का इसका पिस्टन है। वॉल सेट हमने इसके डाले हैं जी 3350 रुपये में इसके ओरिजिनल वॉल सेट हैं। 500 रुपया जो है जी वो खराद वाला लेता है जिसके वॉल ग्राइंड करने का। वॉल सिले जेन्युइन हैं जी, इसके 1150 रुपये की वॉल सिले हैं। और क्लच होजिंग इसका ओरिजिनल है जी 3000 रुपये का। 2 तरह के इसमें होजिंग आते हैं। एक ये 3000 रुपये का जो है जी ये लोकल होजिंग है, ये भी आपको कंपनी से मिलेगा। और एक इसमें 5400 रुपये का होजिंग है, वो इम्पोर्टेड होजिंग है, वो भी आपको कंपनी से मिलेगा। लेकिन हमने इसका 3000 रुपये वाला होजिंग ही डाला है। 4500 रुपये की इसकी क्लच प्लेटें हैं और 2500 रुपये की प्रेशर प्लेटें हैं। ये सामान जो अपने दोस्तों के साथ मैं शेयर कर रहा हूँ, ये ओरिजिनल सामान ही शेयर कर रहा हूँ। और इसकी गैस की डाली है जी हमने, इसमें सिलेंडर का जैन आता है। ये 250 रुपये का इसका सिलेंडर का जैन है। लोहे का जैन हमने इसका जो है जी वही डाला हुआ है, वो खाली नहीं तो 1000 रुपये का जैन है। तो कोशिश करें कि आप भी अगर अपनी बाइक को हेड सिलेंडर के काम के लिए खोल रहे हैं तो इसके में जो है वो लोहे का जैन होता है जो कि इस जगह पर होता है, जो कि इसके सेंटर में आता है। इस जैन को जो है आप ज़ाया ना करें, इसके जेन्युइन जैन का ही इस्तेमाल करें, क्योंकि ये जो ओरिजिनल जैन है ये 1000 रुपये का है। इस जैन का भी कोई मसला नहीं होता, आप इसको दोबारा इस्तेमाल कर सकते हैं। उसके बाद इसका ये जैन आ गया। इसके ये सील किट्स आ गई हैं जी, इसमें हमने इसकी 2 से 3 सीलें चेंज की हुई हैं। एक हमने इसकी छोटी गाड़ी वाली सील चेंज की हुई है और एक हमने इसके शायद वर्म की सील चेंज की है। वो 2 सीलें इसकी 350 रुपये की बन रही। इंजन ऑयल हमने इसमें सुजुकी कंपनी का इस्तेमाल किया हुआ है। 1470 रुपये का इसका ऑयल है। और ये ऑयल फिल्टर हमने इसके में जेन्युइन डाला हुआ है। 680 रुपये का ऑयल फिल्टर है। 28,800 रुपये इसमें जो है वो अब तक इनका लग चुका है। ये आपको मैं सिर्फ इसके सामान के पैसे बता रहा हूँ। इस बाइक का हमने ना ही कनेक्टिंग रॉड डाला है, ना ही हमने इसमें इसकी टाइमिंग की एंड डाली है। ये 2 चीज़ें अगर हम इसमें ऐड करते हैं तो ये बिल जो है इसका जो 38,000 का बिल है था, ये बिल इसका फिर 50,000 से ऊपर का बन जाना था।
اس کے بعد یہ ہم نے اس میں یہ کلچ باکس ربڑ تبدیل ہے، یہ نا اس کے بکسے میں پلے آ جاتی ہے کہ اس کے کلچ ہو جائیں گی، اس جگہ پر لگتا ہے نا، اس کو کلچ بکسا کہا جاتا ہے، اس بکسے کے ربڑ لگتے ہیں، وہ اکثر اوقات ہم جب کلچ سوزوکی GS 150 کا پکڑ کر چھوڑتے ہیں تو وہ آواز جو ہے وہ ختم ہو جاتی ہے، تو وہ اس کے جو ہے بکسے کے ربڑ لگیں گی 850 روپے کے۔ اسپارک پلگ ہم نے اس میں جی پاور کمپنی کا ہم نے جی پاور کے نام سے اسپارک پلگ ہے NGK کا، وہ پلگ ہم نے اس میں استعمال کیا ہے۔ کلچ کیبل ہم نے اس میں ڈالی ہے جی جینون کیبل، اس کی 250 روپے کی ہے۔ اس کے ڈرم ربڑ ہم نے چینج کیے ہیں، 450 روپے کے ڈرم ربڑ ہیں، اور ویل کے 2 بیرنگ چینج ہوئے ہیں۔ اس کی جو ٹوٹل مزدوری ہے انجن کی وہ 6000 روپیہ ہے، ٹوٹل ان کا جو ہے 38000 روپیہ بن چکا ہوا ہے۔ تو آپ دوست بھی جو ہے اگر اپنی بائک سوزوکی GS 150 کسی بھی کام کے لیے بلوا رہے ہیں، اگر آپ کی بائک کے رنگ پسٹن کا ایشو ہے یا اس کی کلچ پلیٹوں کا ایشو ہے یا اس کے ٹائمنگ چین کا ایشو ہے یا انجن سے ریلیٹڈ کوئی بھی کام ہے، تو کوشش کریں کہ جینون کام اگر آپ نے کروانا ہے تو آپ کا خرچہ جو ہے اس کے اوپر کافی ہو جاتا ہے۔ اس چیز کا آپ نے ذہن میں رکھنا ہے، کیونکہ اس کا جینون خالی رنگ پسٹن اگر آپ نے ڈالنے ہو اور آپ کا خالی یہ پورشن کھلنا ہو تو اس پورشن کے اوپر جینون کام کے ساتھ تقریباً 15 سے 16 ہزار روپے لگ جاتا ہے۔ اس کام کی جو لیبر ہوتی ہے 2500 سے 3000 روپے اس کی لیبر ہوتی ہے، تو کوشش کریں کہ یہ رنگ پسٹن کا کام آپ نے جینون کروانا ہے۔ اس کی اگر آپ نے ٹائمنگ چین ڈلوانی جو کہ سائڈ پر ہوتی ہے، اس کی بھی لیبر جو ہے 1000 روپے ہوتی ہے، اور جینون ٹائمنگ چین اس کی 5500 روپے کی ہے۔ کلچ پلیٹ جو کہ اس کی دوسری سائڈ پر ہوتی ہے، اس کی جینون کلچ پلیٹ جو ہیں 4500 کی بھی ہیں، اور اس کی پریشر پلیٹیں 2500 کی ہیں، اور جینون کلچ پلیٹ کے ساتھ آپ کا تقریباً 15 سے 16 ہزار روپے لگ جاتا ہے۔ تو جینون کام آپ نے جب بھی اپنی بائک کا کروانا ہے تو یہ مائنڈ میں رکھ کے بائک کو کھلوانا ہے کہ اس کے اوپر پیسے جو ہیں وہ زیادہ لگ جاتے ہیں۔ اس بائک کے خالی کلچ پلیٹ رنگ پسٹن کا کام ہوا ہوا ہے تو اس کے اوپر تقریباً 38,000 روپے لگ چکا ہوا ہے۔ اس میں انجن کے اس کے بیرنگ ڈلے ہیں، کنیکٹنگ راڈ نہیں ڈلا۔ اگر اس بائک کا مکمل انجن ہوتا، اگر اس بائک کا کنیکٹنگ راڈ بھی ڈلتا، اس کی ٹائمنگ چین بھی ڈلتی، تو یہ خرچہ جو ہے اس کا 50,000 تک پہنچ جانا تھا۔ تو آپ لوگوں نے پریشان نہیں ہونا، سوزوکی بائک آپ نے رکھی ہے، اس کا جینون سامان جو ہے بہت ہی زیادہ مہنگا ہے، تو دل بھرا کر کے آپ نے اس کا کام کروانا ہے۔ تو یہ صرف اس کے انجن سے ریلیٹڈ اس کا کام میں آپ کو بتا رہا ہوں۔ اگر آپ کی بائک کا کوئی باڈی کا کام اگر ہو، اگر آپ کہیں جی کہ ہم نے اپنی بائک کو تیار کروانا ہے، جی بائک میرے پاس 2 سال سے بند کھڑی ہے، تو اس بائک کے اوپر بہت زیادہ پیسے لگ جاتے ہیں۔ جو بائک بند ہو سب سے پہلے تو اس بائک کا جو ہے وہ کاربیٹر خراب ہوتا ہے، وہ بھی اب اس کا چائنا کا کاربیٹر بھی 7,500-8 ہزار روپے کا ہو چکا ہے۔ تو یہ ہے کہ کوئی بھی بائک اگر آپ نے تیار کروانی ہے، سوزوکی GS 150 ہے، آپ کے پاس کوئی پرانی خرید ہے، تو یہ مائنڈ میں رکھ کے آپ نے بائک کو تیار کروانا ہے کہ اگر آپ نے 50,000 روپے کا ذہن بنایا ہوا تو جب آپ نے وہ بائک کھلوانی ہے تو آپ کا اس کے اوپر تقریباً 70-80 ہزار روپے لگ جانا ہے۔ تو اس چیز کا آپ نے اپنے ذہن میں رکھ کے ہی بائک کو جو ہے وہ تیار کروانا ہے، کیونکہ بعد میں جی وہ میرے کچھ دوست کہتے ہیں جی کہ بائک بہت زیادہ مہنگی ہے، آپ نے بل اتنا زیادہ بنا دیا ہے۔ تو میں اپنے دوستوں کو ادھر بائک کھولنے سے پہلے ہی بتاتا ہوں کہ آپ کی بائک کے اوپر اتنے پیسے لگ جاتے ہیں۔ تو امید کرتا ہوں کہ میری آج کی یہ ویڈیو آپ کو پسند آئے گی۔ اگر میری آج کی یہ ویڈیو اچھی لگے تو ویڈیو کو لائک کیجیے گا، چینل کو سبسکرائب کیجیے گا، اور بیل کے بٹن کو بھی دبائیے گا تاکہ میری مزید آنے والی ویڈیو اب تک پہنچ سکے۔ بھائی کو دعاؤں میں یاد رکھیے گا۔ اللہ حافظ، فی امان اللہ۔